जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन देखत हव मोर एक छोटे से व्लॉग। मैं आप मन के दोस्त और चैनल के ओनर और होस्ट कामदेव निषाद। अभी समय लगभग होत हे 9, 9:30 बजे। त मैं अभी सो के उठे हूँ, काबर कि कल मैं गांव से आऊँ, बाहर गे रहे हूँ और रात में देरी ले सो हूँ, तेकर कारण देरी ले उठे हूँ। त आप मन ला ले चलथो हमर गली और गांव में का का चलत हे तेन ला देखाए बर। वैसे आज का हरे आप मन जानत हव, आज 17 नवंबर 2023 दिन शुक्रवार वोटिंग डाले के दिन। ये हरे हमर ऋषि भाई मन, ये खड़े हेबे, भारी नाश्ता वास्ता चलत ही कर। कौन है? हाँ। कौन है रे? ये दे दिलीप भाई भारी मजाकिया है। हाँ। ये दे नाश्ता वास्ता बटत हे। देना, देना। एक ठो अउ दे दे। बस। पूरा माहौल ला देखत हो संगवारी हो। हैं, जबरदस्त। ये दे हमर देव भाई मन हावे अउ सैनाव हावे। केशोराम मुखारी करते हुए। अब हमन चना चरपट्टी खाए जात हन का? अब मिक्सचर के बाद चना चरपट्टी खाए जावत हन। थोड़ा इंतजार करहू, आपू मन ला खवाबो। मिक्सचर बटत रही तेन जगह कांग्रेस वाला रहिस हे, अब जात हन भाजपा वाले में खाए ला, काबर कि भूख तो लगत हे, नाश्ता तो जरूरी हे, जेन जगह मिल जाए खाए ला वही जगह खा लेथन। इहाँ मिलत हे चना चरपट्टी, जानथो नी काला कथे, एक देख पड़े हे। सियान लइका मन हावे जैसे। ए, चल ना यार, चल। ये पूरा माहौल है। आज ही चना चरपट्टी खाबो का? कदे मेर मिलत हे? ये इसने रथे का संगवारी हो? इसमें वोट दीजिए। बटन ला दबाना है ऐसे। ऐसे धरना है, ऐसे हरी। अब वो ऐसे बारी मत ऐसे धरना, बनाना है। जेला बनाना है तेला बनाऊ भाई। ओके बॉस। ठीक है। पहले नोट, उसके बाद। ये संगी संगवारी मन चना चटपटी खाए बर देखत हे, काबर कि थोड़ा कमी पड़ गए, अभी बनावत हे। ये हमर भाई मन ह खड़े हे, छोटे भाई मन हे। पूरा माहौल देखत हव। ए ऋषि भाई घर डहन जावत हन नाश्ता पानी छोड़े ला। ये दे, नाश्ता भारी अकन हो गए हे, पूरा हमावत नहीं है। ये दे टुरा मन भारी गाना वाना सुनत हे कर। हव, ये दे, ये हरे हमर ऋषि भाई के घर, जो कि ओकर घर में जावत हन नाश्ता छोड़े ला। एला उहाँ लेगा दीदी मंगा रही। चलो चलथन। अब केसरी सरी सब कहाँ? उमन जी से। ये दे दीदी घर आ गए न, थोड़ा नाश्ता पानी छोड़े ला, लइका मन खाही ना। देखे रहू का? नाश्ता छोड़ के आगेन, अब जाबो चना चरपट्टी खाए बर, काबर कि ओतिक समय सिरा गे रिहिस हे, त चलथन। वीडियो थोड़ा जल्दी जल्दी। गेन त जल्दी जल्दी झोंका लेथन, फिर खा के जाबो। अउ ये बगल म चाय मिलत हे, लेकिन अपन मन नइ पीवन। इहाँ अउ बनत हावे चना चरपट्टी, अउ आही तेकर मन बर। त अब चलथन। वैसे तो मैं कभी वोटिंग भी नी डाले रहेंव, आज पहली बार डालहूँ वोटिंग। त सोचेंव कि आज के दिन ला क्यों ना यादगार बनाए जाए अउ आपो मन ला दिखाए जाए। ये हरे हमर दिलीप भाई के दूसरा घर, जो कि धान वान तोपे ला हन अभी, तिकर बाद जाबो वोट डाले ला। त वीडियो में बने रहू संगवारी हो। बनिहार मन ला काम दिखाता हूँ। बनिहार मन ला काम दिखाए बर आ हूँ। थोड़ा देर तोपे ल कहात, काबर गरवा अरवा खा दी ना त दिक्कत हो जाही। कतकी धान हरे रे? अउ वही कहाथे अभी। कतना कन लागही ते? नी चरबे, अभी हो गे धान, ए हे ओला एक बेर। ये बस हरे जेन म हमर कमांडो भैया मन आए हे। अउ ये हरे स्कूल, जहाँ हमन ला वोटिंग देना है। तो चलथन अंदर म, दिखाबो अंदर के का हाल चाल है। ये हरे लाइन लगे हे दे, ये पूरा लिखाए हवे, काय काय करना है, कैसे करना है। तो चलबो का अंदर, काय काय लगही जी? ये विकलांग मन बर। अच्छा, यहाँ बोलिस का जी? हाँ, जमा करूँ ना। चलो अंदर जात हन संगवारी हो, वेट करहू, थोड़ा देर बाद मिलबो। ये दे आगेन वोटिंग डाल के, वहाँ जाए के बाद कागज ला दे हूँ, फिर तीन से चार जगह का का करिस, फिर वोट डाले। बटन ला एक घाव दबा के छोड़ देव, फिर भी नई बजिस, फिर दबा के रखे रहेंव कुछ सेकंड तक, फिर होइस वोटिंग कंप्लीट, फिर वहाँ ले आ गए। सब जावत हे वोटिंग दे ला भी। हमन ह दे के आ गेन वोटिंग, दुकान तो वहाँ जात रहेन। पहली बार देन वोटिंग। कैसे लगा वोटिंग देने? हैं? सब जिंदाबाद है। एक नंबर में डाले हते हैं। ओला नहीं पूछन गा हम। कि तोला पहली वोटिंग डाले त। आई? बने लागिस ना? हाँ, बस, बस। तो आवाज है मोबाइल में। हाँ, प्रमोद भाई, अभी वोटिंग देल जात हे त कैसे लगत तोला? अच्छा लग रहा है मेरे को, मैं जाकर भी दूंगा। हाँ। जो भी बनता है अच्छा हो मेरे लिए। हाँ, हाँ। बस यही निवेदन है मेरा। आने के बाद उसका महसूस बताना कि कैसा लगा आपको। जी हाँ, हम बिल्कुल बता देंगे हमको कैसा लगा। अब हमारे सदस्यगण बैठे हैं यार, इन लोगों से पूछ लीजिए, सियान लोग भी बैठे हैं, पूछ सकते हो। त संगवारी हो, भूल चूक ला माफी दू, काबर कि मैं पहली बार बनाए हूँ ब्लॉग। अउ अच्छा लगिस होही त लाइक, सब्सक्राइब अउ जेन जेन करथे तेन तेन कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।